सुतैले नइखे ए सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे। बनता हीरो खाली टेढ़ मांग फाड़ के मुँह मारो सखी रे ऐसन भतार के रे सखी बनता हीरो खाली टेढ़ मांग फाड़ के मुँह मारो सखी रे ऐसन भतार के जरत दियावा के भुतैले नइखे रे सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे रे सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे ए सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे। शुद्ध से बोले नाही बतियावे एक गेल भोरे के शाम के आवे रे सखी सुना ना शुद्ध से बोले नाही बतियावे एक गेल भोरे के शाम के आवे सुतल नींद में उठैले नइखे सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे रे सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे ए सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे। राइटर अरुण से पूरी नहीं इच्छा दे दिन जवानी के कोनो के तन में दीछा रे सखी दीपलाल धीरज से पूरी नहीं इच्छा दे दिन जवानी के कोनो के तन में दीछा होवे परवेश सखी रे लइके रे सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे रे सखी सैया कबो कोरावा में सुतैले नइखे। प्रीतम रिकॉर्डिंग स्टूडियो शीतलपुर वर्गनिया नेपाल।